खँग्वः समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। संघीय संसदया सोमबार जुइ धाःगु मंकाः बैठक स्थगित। थीथी आपराधिक ज्याखँय् संलग्न अशोक लामायात प्रहरीं गोलिं कय्कल। हिरण्यवर्ण महाविहारय् प्रज्ञापारमिता पाठ सफू भिंकेगु ज्या जुयाच्वन। भूतपूर्व सैनिक परिवारयात बेलायत सरकारं यातना ब्यूगुया विरुद्ध संघर्ष यायेगु गेस्वाया ख्याच्वः। त्रिभुवन आर्मी क्लबयात बुकाः एपीएफ क्लबं प्रधानमन्त्री कप एक दिवसीय क्रिकेट प्रतियोगिताया उपाधि काल। व अमेरिकी राष्ट्रपति व उत्तर कोरियाली नेता दथुया शिखर वार्ताया लागि सिंगापुर सरकारं 6 अर्ब 60 करोड तका मल्याक खर्च याइगु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। संघीय संसदया सोमबार जुइ धाःगु मंकाः बैठक स्थगित जूगु दु। बैठकया जानकारी निगुलिं सभाया दुजःतय्त मब्यूसें बैठक सूचं तिकाः स्थगित याःगु खः। असार 3 गते राष्ट्रिय सभाया बैठक च्वनीगु धाःगु जूसां जेठ 30 गते प्रतिनिधि सभाया बैठक सःतातःगु दु। थ्व निगुलिं बैठक धुंकाः जक मंकाः बैठक च्वनीगु संसद सचिवालयं धाःगु दु। मंकाः बैठकय् मंकाः नियमावली मस्यौदा समिति सभापति कृष्णभक्त पोखरेलं मस्यौदा बैठकय् न्ह्यब्वइगु ज्याझ्वः दु। थ्वयां न्ह्यः राष्ट्रिय सभाया नायः गणेश प्रसाद तिमिल्सिनां दुजःतय्त मंकाः बैठक बारे जानकारी याकादीगु खः। तर प्रतिनिधि सभाया दुजःतय्त बैठक बारे जानकारी मयाकूगु कारणं बैठक स्थगन यानागु जानकारी बियादीगु खः। बैठक बारे जानकारी दुपिं राष्ट्रिय सभाया दुजःत संसद भवनं लिहां वंगु खः। नियमावली, सदनया मंकाः बैठक न्ह्याकेगु कार्यविधि, समिति गठन, दुजःत अथे बैठक सञ्चालन विधि दुथ्याकातःगु दु। अथे मंकाः सदनपाखें क्वःछी मानिगु विषय नं नियमावली दुथ्याकातःगु दु। राष्ट्रिय जनता पार्टी नेपालया छ्याञ्जे केशव झानं थःगु पार्टीं 1 वा दुने सरकारय् ब्वति काइगु धयादीगु दु। सोमबार रिपोर्टर्स क्लब नेपालं ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् न्ववानादिसें वय्कलं सरकारय् ब्वति कायेगु बारे खँल्हाबल्हा न्ह्यानाच्वंगु धासें 1 वा दुने सरकारय् ब्वति काइगु धयादीगु खः। सरकारं संविधान संशोधनय् प्रतिबद्धता प्वंके धुंकूगुलिं आः थःपिनिगु पार्टीया सांसद रेशमलाल चौधरीया शपथ ग्रहणया लकस निर्माण जुइवं थःगु पार्टी सरकारय् ब्वति काइगु वय्कलं धयादिल। नेता झानं थ्व हे वइगु बिहिबाः वा शुक्रबाः हे राजपा सांसद चौधरीया शपथ ग्रहण जुल धाःसा उकिया निन्हु स्वन्हुया दुने पार्टी सरकारय् वनीगु जिकिर यानादीगु दु। वय्कलं थःपिन्सं संविधान संशोधनय् टाइम फ्रेम मालागु नं धयादीगु दु। अथे वय्कलं 2 नम्बर प्रदेशया सरकारय् थःपिनिगु कारणं सरकार क्वमदलीगु नं स्पष्ट यानादीगु दु। बिस्कं प्रसंगय् झानं थःगु पार्टीया नायः मण्डलया कजि महन्त ठाकुरयात प्रतिनिधि सभाया सभामुखया भाला बिल धाःसा भाला क्वबीत तयार जूगु नं धयादीगु दु। सहमति हुने सम्भावना अत्यधिक बढेको हो र हाम्रो लागि अलिकति फरक परिस्थिति के हो भने हाम्रो जितेका सांसद रेशमजी अहिले जेलमा हुनुहुन्छ। त हामीले के भनेका छौँ भने उहाँलाई चाहिँ शपथ ग्रहण गराउनुपर्छ। उहाँलाई शपथ ग्रहण गराउने वातावरण मिल्यो भने हामी चाहिँ सरकारमा जानलाई हामीलाई कुनै आपत्ति छैन भनेर भनेका छौँ। र पछिल्लो समय प्रधानमन्त्रीज्यूले पनि र सरकारका अन्य सदस्यहरूले पनि, मन्त्रीज्यूहरूले पनि प्रयास गरिराख्नु भएको छ र उहाँहरूले पनि खास गरेर रेशमजीको बारेमा एउटा निर्णय आउनुपर्छ भनेर उहाँहरूले पनि सकारात्मक कुरा चाहिँ हामीलाई गर्नुभएको छ। थीथी आपराधिक ज्याखँय् संलग्न अशोक लामायात प्रहरीं ग्वलिं कय्कूगु दु। थीथी अपराधय् लानाच्वंम्ह लामां लिपांगु इलय् व्यापारीतय्त ख्याच्वः बीगु याःगु धासें उजुरी लायेवं वयात ज्वनेत ग्वलिं कय्कागु धकाः प्रहरीं धाःगु दु। थीथी अपराधय् लाःम्ह लामायात तःकःमछि कुने धुंकूगु दु। लिपांगु इलय् व्यापारीतय्त ख्याच्वः ब्यूगु खँ वःगुलिं महानगरीय अपराध महाशाखाया टोलिं ग्वलिं कय्कूगु प्रहरीं धाःगु दु। लामाया तुति ग्वलिं लाःगु दु। जवपाखेया तुतिया च्वय्यागु ब्वय् ग्वलिं लाःम्ह लामायात वासःया लागि वीर अस्पतालय् भर्ना यानातःगु दु। प्रहरीं लामायात ज्वनेगु झ्वलय् निगू राउन्ड ग्वलि दुगु पिस्तोल नं बरामद याःगु दु। लामालिसें दुपिं मेपिं निम्ह धाःसा बिस्युं वनेत ताःलाःगु प्रहरीं धाःगु दु। लामा विरुद्ध यलया घर जग्गा व्यवसायीयात ख्याच्वः ब्यूगु, क्रसर उद्योगपाखें चन्दा कायेगु थेंज्याःगु ज्या यानाच्वन धकाः प्रहरी उजुरी लाःगु खः। थुथाय् यलय् च्वंगु हिरण्यवर्ण महाविहारय् प्रज्ञापारमिता पाठ सफू भिंकेगु ज्या जुयाच्वंगु दु। थुकियात कयाः मिना बज्राचार्यया छगू रिपोर्ट। हिरण्यवर्ण महाविहारय् अनाला लच्छियंकं प्रज्ञापारमिता सफू भिंकेगु ज्या जुयाच्वंगु दु। यलया हिरण्यवर्ण महाविहार क्वाः बहालय् रञ्जना लिपिया लुँ आखलं च्वयातःगु प्रज्ञापारमिताया सफू पाठ याइगु खःसा अनालाबलय् धाःसा पाठ याये मज्यू धइगु धापू दु। उकी स्वदँय् छकः उगु सफुतिइ च्वयातःगु लुँ आखः स्यनाच्वंगु, चनाच्वंगु व सीम्ह दयाच्वंगु आखःयात हाकनं लुँ आखलं च्वयाः भिंकेगु ज्या याइगु खः। थ्व प्रज्ञापारमिता लगभग 900 दँ पुलां होला। व चाहिँ नि आप्तरी यो चाहिँ नि साल त्यारो दु। आप्तरी हिसाबं चाहिँ नि 245 वर्ष खः। किताब ब्वना स्वयेबलय् चाहिँ नि 345 त्यो दु। थ्व चाहिँ नि सफू 300 पानायागु सफू। 300 पानायागु सफू जूगुलिं चाहिँ नि गुरुजुपिन्सं चाहिँ नि झिम्हेसिनं पाठ याइ ला, स्वीपौ स्वीपौ नं पाठ याइ। न्हापा न्हापा धाःसा सफू च्वयेगु ज्या 12 दँ 13 दँय् जक च्वयेगु याना वयाच्वंगु खःसा लिपा मदिक्क पाठ याकः वइपिं दुगुलिं न्हियान्हिथं पाठ यायेमाःगु जुयाः स्वदँय् छकः सफू भिंकेमाःगु अवस्था वःगु खः। स्वदँय् छकः अनालाबलय् थ्व सफू ल्वनेगु ज्या जुइ। अले थ्व उकिं यानाः व महिना चाहिँ भर चाहिँ थ्व थन हे झी हे संघया सदस्यपिं, उकी मध्ये चाहिँ आर्टिस्ट दु, इमिसं थ्व सफू च्वइगु खः। अले आपाः यानाः चाहिँ 3 वर्ष भित्रय् 1 महिना, 1 महिना बिकाः चाहिँ थ्व सफू ल्वनेगु जुइ। थ्व हे झ्वलय् थुगुसिया अनालां स्वसलं मल्याक पाना दुगु प्रज्ञापारमिता सफू च्वयेगु ज्या थ्यंमथ्यं क्वचायेत्यंगु जानकारी नं अनया सर्वसंघया दुजःतय्सं बियादीगु दु। तर गुबलें गुबलें धाःसा अनाला लच्छियंकं सफू भिंकेगु ज्या क्वमचाल धाःसा छुं दिं तना जूसां सफू भिंकेगु ज्या याइगु जानकारी नं अनया दुजःतय्सं बियादीगु दु। 1 महिना भित्रय् चाहिँ नि आः जिमिसं च्वयाः सिधय्के माःगु जुयाच्वन। आः व छुं ज्या सी मधःसा चाहिँ नि हानं छन्हु जिमिसं एक्स्ट्रा टाइम कयाः नं बांलाक प्रुफ स्वयाः, बांलाक थुके द्वं मद्वं पति एकदम मद्वंक फतले फतले कुतः यानाः जिमिसं थन देवनागरी थ्व किताब दु, उके स्वस्वं जिमिसं थुके ल्ह्वनेगु ज्या याये। जिमिसं चाहिँ गन गन सी मदुगु दु, गन गन ब्वनेत थाकु वयाच्वनी, अन चाहिँ जिमिसं बिस्तारं थन जिमिसं च्वयाच्वनागु दु। थुगु प्रज्ञापारमिता सफू पाठ याकल धाःसा ततःधंगु ल्वय् नं लायावनीगु, दशा फालावनीगु, ज्या ताःलाइगु धइगु धार्मिक एवं जनविश्वास दु। थ्व अय् विश्वास दुगु मखु कि, थथे जुया नं च्वंगु दु। छुं मनूत आपत विपत जुइ, रोग जुइ, रोग जुइ, वासः यानाः नं मल्हानाच्वनी, अय्‌बलय् थ्व पाठ थ्यंकी। पाठ थ्यंकल धाःसा याकनं जुयावनी। उकिं न्हियान्हिथं हे भक्तजनत पाठ याकः वइपिं दु। थुगु सफू मुक्कं 10 म्ह गुरुजुपिन्सं पाठ याइगु खःसा छम्ह पुजा याइम्ह गुरुजु दइ। थौंकन्हय् थुगु सफू च्वयेगु ज्या हेमरत्न बज्राचार्य, सुरेश बज्राचार्य, किशोर बज्राचार्य, अस्तमान शाक्य, सुदन रत्न शाक्य, किरण शाक्य व दिनेश शाक्यपिन्सं यानाच्वंगु दु। लिच्छवि जुजु भास्कर देवया पालय् दय्कूगु हिरण्यवर्ण महाविहारया देगः छगुलिं लुँयागु खःसा थुगु विहार लुँयागु वर्ण दुम्ह व हिरा थें थीगु मिखा दुम्ह हिरण्य छुँया नामं हिरण्यवर्ण महाविहार धकाः नां तःगु खः। न्याद्वलं मल्याक सर्वसंघया दुजःत दुगु थ्व महाविहार नेपाःया हे दकलय् अप्वः दुजःत दुगु महाविहार खः। थुगु सफू च्वयेत केन्याया बिखु व तिसिपु दाय्‌काः तयार यानातःगु गमय् लुँचु तयाः छगू घोल दय्‌काः उकी ब्रुसं थुनाः च्वइगु खःसा न्हापा न्हापा धाःसा तिं कथिं च्वइगु खः। न्हापा जूसा थ्व तिं कथिं, थ्व तिं कथिं च्वंगु संक दय्‌काः थ्व एक एक थुना थुना च्वइगु खः। आः चाहिँ थौंकन्हय् ब्रसया यो। थुगु सफू सुरक्षा यायेया निंतिं तिछ्याःतय्‌सं लाहाछाप तयाः सफू पित बीगु व दुछ्वयेगु याना वयाच्वंगु दु। थुकिया निंतिं गुथि हे नं निस्वनातःगु दु। अब गुखः पाठ याइपिं चाहिँ छन चाहिँ नि, छन च्वनामाःपिं निम्हेसिनं, छम्हेसिनं चाहिँ नि पिकाइ, छम्हेसिनं चाहिँ नि दुकाइ, अय् किसिमं दु का। अले व छगू चाहिँ नि चिं थ्याः, चिं जी धइम्ह निगू दु का। आः चिं थ्याइम्ह व दकलय् पहिले लिकाइम्हेसिनं चिं थ्यानाः व सनि व गुखः सिल तयातःगु व सिल चाहिँ नि फ्यनी मला। अले लास्टय् चाहिँ नि व गुखः चिं दी धइम्हेसिनं चाहिँ नि थ्वया चाहिँ नि चिं दीगु थ्व थुकिं चाहिँ नि झौ छाप तयाः, लाः छाप तयाः चाहिँ नि चिं दीमाः का। अले थ्व चाहिँ नि थकलि क्वकलि धइगु दु का। थकलिम्हेसिनं चाहिँ चिं दी, अले क्वकलिम्हेसिनं चाहिँ नि चिं थ्याइगु का। थन पाठ याकेया निंतिं छुं ला न्ह्यःनिसें हे नां च्वकेमाःगु नं नियम दु। थुगु हिरण्यवर्ण महाविहारयात विदेशीतय्‌सं गोल्डेन टेम्पल धकाः नं धायेगु याः। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। भूतपूर्व सैनिक परिवारयात बेलायत सरकारं यातना ब्यूगुया विरुद्ध संघर्ष यायेगु गेस्वया ख्याच्वः। त्रिभुवन आर्मी क्लबयात बुकाः एपीएफ क्लबं प्रधानमन्त्री कप एक दिवसीय क्रिकेट प्रतियोगिताया उपाधि काल। व अमेरिकी राष्ट्रपति व उत्तर कोरियाली नेता दथुया शिखर वार्ताया लागि सिंगापुर सरकारं 1 अर्ब 60 करोड तका मल्याक खर्च याइगु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। गोर्खा भूतपूर्व सैनिक संघ गेस्वया संस्थापक नायः पदम बहादुर गुरुङं भूतपूर्व सैनिक परिवारयात बेलायत सरकारं यातना ब्यूगु धासें उकिया विरुद्ध संघर्ष यायेगु ख्याच्वः बियादीगु दु। सोमबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः वय्‌कलं बेलायतय् दुपिं गोर्खा भूतपूर्व सैनिकया परिवारयात नेपाल वयेत रोक तयेत यातना ब्यूगुलिं उकिया विरुद्ध संघर्ष यायेगु ख्याच्वः बियादीगु खः। जन्मभूमि व कर्मभूमिया अधिकार लाका कायेगु अधिकार सुयातं मदुगु धासें वय्‌कलं पक्षपात मयायेत ध्यानाकर्षण यानागु धयादीगु दु। वय्‌कलं बेलायतय् दुपिं सैनिक परिवारया फुक्क धिबा एकमुस्त ब्यूसा बेलायतं लिहां वयेगु नं धयादीगु दु। बेलायतया लागि नेपाःमित ल्वाना च्वंसां नं उकियात बेलायतं मूल्यांकन याये मफुगु वय्‌कःया धापू दु। गेस्वं भूतपूर्व सैनिक परिवारयात नेपालय् 28 न्हु सिबें अप्वः मच्वनेत व अप्वः च्वन धाःसा बेलायत सरकारं भत्ता क्वपालेगु ख्याच्वः ब्यूगु द्वपं नं बियादीगु दु। उनीहरू कहिले पनि यो गोर्खा मुभमेन्टतिर नेपाल पनि फर्केर आउँदैन। जुन गोर्खा आन्दोलनले बेलायतमा गएर बसेका छन्, केही अलिकति उमेर भएका साथीहरू जागिरमा लाग्छन्। त्यसैले अबको यो आन्दोलन भनेको विशुद्ध राष्ट्रिय स्वाधीनता र राष्ट्रिय सार्वभौमिकताको लडाइँ भएको हुनाले अब नेपाली युवा युवतीहरूलाई सालमेडाँडाबाट समातेर अब बेलायती साम्राज्यसँग हामीले, के अरे, भर्ती गरिदियो भनेर छाती नाप्न जाने होइन। यल महानगरपालिका समाज कल्याण महाशाखा सामुदायिक विकास शाखाय् आबद्ध महिला समूहत मध्ये उत्कृष्ट महिला समूहयात सिरपाः लःल्हाःगु दु। सोमबाः यलया मंगलय् जूगु ज्याझ्वलय् मेयर चिरिबाबु महर्जनं सिरपाः लःल्हानादीगु खः। 3 दँ तक उत्कृष्ट जूगु रजक महिला समूह, वैश्ववर्ण मांपुचः, मिखा बहाल महिला समूह व च्यासल महिला समूहयात सिरपाः कथं माइक व स्पिकर लःल्हाःगु खः। अथे हे ज्याझ्वलय् सृष्टि महिला समूह, इकुहिते महिला समूह, शान्ति महिला समूह, नकः बहिल मांपुचः, मणिमण्डप मिसापुचः, न्हाय्कं बहिल मिसापुचः व स्वगं चिबा मिसापुचः नं उत्कृष्ट जूगु घोषणा याःगु खः। ज्याझ्वलय् उपमेयर गीता सत्याल, मूल्यांकन समितिया दुजः लगायतया ब्वति दुगु खः। महिला हक हित लिसें समाजय् वातावरण व सरसफाइया ज्या याःगु उत्कृष्ट महिला समूहतय्त समाज कल्याण महाशाखां दँय्दसं सिरपाः यंकाच्वंगु दु। आज हामीले जुन यो ललितपुर महानगरपालिकाले 236 वटा महिला समूहलाई महिलाहरूले गरेको कार्यक्षमताको आधारमा के के काम गरेछ त, त्यो समूहले के काम भइरहेछ त, हाम्रो समुदायमा महिलाहरूको कतिको भूमिका रहेछ भनेर यस समूहहरूलाई जुन मूल्याङ्कन गरेर मूल्याङ्कनको आधारमा छुट्याइदिनु, केही एउटा दुईटा मात्र हेरेको, सबै समूहहरू यत्तिकै बराबर हुनुहुन्छ, कुनै पनि कमी कमजोरी हुनुहुन्न। तथापि पनि त्यहाँ के भएको छ त भन्दा कसैले त्यो आफूले गरेको कामलाई अभिव्यक्त गर्नुभयो, कसैले गर्नुभएन, फरक त्यति मात्रै हो। यहाँहरूको उपस्थिति पश्चात यो ललितपुर महानगरपालिका क्षेत्रभित्रमा एक किसिमको विकासको लहर नै आएको छ। कुनै पनि कार्यमा यहाँहरूको अनुपस्थिति भयो भने त्यो कार्यक्रम चाहिँ फितलो, बत्ती निभेको जस्तो अँध्यारो हुने चाहिँ भइरहेको छ। तसर्थ यहाँको जुन गरिमामय उपस्थिति छ, त्यसलाई चाहिँ म साधुवाद व्यक्त गर्न चाहन्छु। काष्ठमण्डप व्यापार समाजं छवाः दुने येँयाः सिंह सतल देगलय् च्वंगु 15गू पसः लः मल्हाःसा आन्दोलनय् कुहां वनेगु ख्याच्वः ब्यूगु दु। समाजं सोमबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः फुक्क कानूनी प्रक्रिया पूवंकाः काःगु पसः थःपिन्त लच्छि न्ह्यःनिसें मब्यूगु धासें आन्दोलनय् कुहां वयेगु ख्याच्वः ब्यूगु खः। संस्थाया संरक्षक राजेश मानन्धरं खुल्ला तकया अग्रिम पसः बाः पुले धुंकूगु अवस्थाय् नं थःपिन्त पसः लः मल्हाःगु धयादिल। सोझो तरिकां अधिकार काये मखंसा अदालत तक वनेत बाध्य जुइ धकाः वय्कलं ख्याच्वः बियादीगु दु। अथे हे काष्ठमण्डप व्यापार समाजया नायः शरण कुमार बानियां प्रक्रिया मार्फत प्राप्त जूगु अधिकार मवतले आन्दोलनय् कुहां वनेगु जिकिर यानादीगु दु। ध्यानाकर्षण गराउन जाँदाखेरि उहाँले पनि एउटा अलिकति अनौपचारिक जवाफहरू दिनुभयो। हाम्रो पनि लगानी छ, हामीले पनि पाउनुपर्छ भन्ने कुराहरू गर्नुभयो। तर हाम्रो उद्देश्य के थियो भन्दाखेरि, ठिक छ, महानगरपालिकाको 40 र गुठी संस्थानको 60 हो भने तपाईँहरूले पहिला नै यो किसिमको सम्झौता गरिकन यो पसल कवल भाडा कसैले पनि नदिने, महानगरपालिकालाई नै भोगचालन गरेर दिने भनेर टेन्डरै नखोलिदिएको भए सायद हामी यत्रो लफडा पर्दै पर्दैन थियो होला। तर ती कुराहरू केही नगरिसकेपछि, सम्पूर्ण प्रक्रिया पुरा हामीले पसल पाइसकेपछि अहिले एउटा अनौपचारिक हल्ला भन्दा पनि अब पुष्टि त हुँदैन यो हल्ला चाहिँ स्वयं हाम्रो महानगरपालिकाका मेयरज्यूले चाहिँ उहाँलाई नै चाहिन्छ त्यो, उहाँहरूको अफिस कार्यालय सञ्चालन गर्नको लागि चाहिन्छ भन्ने कुराहरू गुठी संस्थानमा आयो भनेर अहिले गुठीका प्रतिनिधिहरूले यही जवाफ दिएर टालटुल गर्ने कोसिस गर्दैछ। नेपाल भाषा, संस्कृति व कलाया विकास व संरक्षण यायेगु तातुनाः निस्वंगु ख्वप मिडिया सर्कलया न्हापांगु खुल्ला सांस्कृतिक ज्याझ्वः जुइगु जूगु दु। मिडिया सर्कलं ख्वपय् असार 2 गते थुगु ज्याझ्वः जुइगु धकाः आइतबार पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी ब्यूगु खः। ज्याझ्वलय् ख्वप नगरपालिकाया मेयर सुनिल प्रजापतियात मू पाहां कथं ब्वना तयागु व ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठयात नं ब्वना तयागु पत्रकार सम्मेलनय् ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। ज्याझ्वलय् नेपाल भाषा ख्यलय् नांजाःपिं म्ये हालामिपिं सत्यनारायण मानन्धर, राजेश हाडा, सतीश महर्जन, सरिता प्रजापति लगायत थीथी कलाकारपिन्सं म्ये व हुलाप्याखं न्ह्यब्वइगु पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। त्रिभुवन आर्मी क्लबयात बुकाः एपीएफ क्लबं प्रधानमन्त्री कप एक दिवसीय क्रिकेट प्रतियोगिताया उपाधि काःगु दु। किपुली च्वंगु त्रियुग क्रिकेट मैदानय् जूगु कासाय् एपीएफं विभागीय प्रतिद्वन्द्वी आर्मीयात 6गू विकेटं बुकूगु खः। आर्मीं ब्यूगु 210गू रनया लक्ष्य कायेगु झ्वलय् अनिल शाह व प्रदीप एरिं समान 63गू 63गू रन दय्कूगु खः। व्यक्तिगत 12गू रन दय्‌काः सुभाष खकुरेल रिटायर्ड जूसेंलि क्रिजय् वःम्ह प्रदीप एरी लिसें जानाः अनिल शाहं न्हापांगु ब्याटिङ विकेटया लागि 138गू रनया साझेदारी याःगु खः। अनं लिपा क्रिजय् वःम्ह पृथु बास्कोटां 24गू बलय् 32गू रनया कासा म्हितूगु खः। एपीएफया लागि रोहित कुमार पौडेलं 15गू रनया योगदान ब्यूगु खः। कासाया अन्तिम इलय् सुभाष क्रिजय् लिहां वयाः 2गू रन थप याःगु खः। करण केसीं अन्तिमय् 15गू रनया योगदान बिसेंलि एपीएफं 41गू फुति 2गू ओभरय् विजय लक्ष्य काःगु खः। बलिङपाखें सोमपाल कामीं स्वंगू विकेट काःबलय् विक्रम स्ववं छगू विकेट काःगु खः। एपीएफया प्यम्ह खेलाडी क्याच आउट जूगु खःसा प्यंगुलिं क्याच विनोद भण्डारीं काःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प व उत्तर कोरियाली नेता किम जोङ उन दथुया शिखर वार्ताया लागि सिंगापुर सरकारं 20गू मिलियन सिंगापुर डलर अर्थात् 1 अर्ब 60गू करोड तका मल्याक खर्च याइगु जूगु दु। सिंगापुरया प्रधानमन्त्री ली सिएन लुङं अन्तर्राष्ट्रिय सुरक्षा प्रयासया लागि थुलि मछिं ध्यबा खर्च यायेगु उचित जूगु प्रतिक्रिया बियादीगु दु। प्रधानमन्त्री लीं शिखर वार्तां थःगु देय्‌या प्रचार जुइगुलिं थुकियात सकारात्मक रूपं कायेमाः धयादीगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्‌सं धाःगु दु। थुकिया बच्छि ध्यबा सुरक्षा व्यवस्थाय् खर्च जुइगु धयातःगु दु। शिखर वार्ताया लागि अमेरिकी राष्ट्रपति ट्रम्प व उत्तर कोरियाली नेता किम सिंगापुर थ्यंकादी धुंकूगु दु। आणविक हतियार लगायतया विषयलय् तसकं विवाद व बहस यानाच्वंपिं अमेरिकी राष्ट्रपति व उत्तर कोरियाली नेता दथुइ जुइत्यंगु थ्व न्हापांगु भेटवार्ता खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। संघीय संसदया सोमबाः जुइ धाःगु मंकाः बैठक स्थगित। थीथी आपराधिक ज्याखँय् संलग्न अशोक लामायात प्रहरीं गोलिं कय्‌कल। हिरण्यवर्ण महाविहारय् प्रज्ञापारमिता पाठ सफू भिंकेगु ज्या जुयाच्वन। भूतपूर्व सैनिक परिवारयात बेलायत सरकारं यातना ब्यूगुया विरुद्ध संघर्ष यायेगु गेस्वया ख्याच्वः। त्रिभुवन आर्मी क्लबयात बुकाः एपीएफ क्लबं प्रधानमन्त्री कप एक दिवसीय क्रिकेट प्रतियोगिताया उपाधि काल। व अमेरिकी राष्ट्रपति व उत्तर कोरियाली नेता दथुया शिखर वार्ताया लागि सिंगापुर सरकारं 1 अर्ब 60गू करोड तका मल्याक खर्च याइगु। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।